में एगो तो 2 टाइम खाना बनाओ तारू ओहू में भार हो जाता तारा। हाँ तो 2 टाइम नु खाना बनेला ना हमनी के यहाँ 4 टाइम बनत रहे पहले, हमनी के 4 टाइम खानी सन। तारा आइला के बाद 2 टाइम हो गए आ ओहू में एगो निमन खाना नहीं के बनत। अइला धरा ले जा मैगी बना के लिया हमरा खातिर। रुक बुढ़ियो तारा ढेर मैगी खाए के मन करता, अभी खियाओ तनी। रुक बुढ़ियो तारा ढेर मैगी खाए के नु शौक बा, तारा के मैगी ना मिर्च मैगी खियाए आज। इतना निमन निमन बनाओ तनिया बुढ़ियो के खराब लागता, ऐसा आज बनाएम कि निमन खाए के ख्वाहिशे भुला जाए। दुनिया के खराब से खराब खाना आज के बाद इनका अच्छा लगे। और लो 4 चम्मच डालो तनी, आज खा के ना मुंह भक भकवा देनी। ली मम्मी जीरो वाला खूब अच्छा मैगी बनैले बनी एकदम मन से। देखो ई नु भइल बात। मम्मी जी टेस्ट करके बताई ना कैसन बनल बा, जल्दी खाई। तार भाई एल बना ले बबू ओहिला मैगिया दे दऊं का के खाइला। ई कहो कि हम झूठ ना कोई नहीं हम, बेचारा तना दूर से आइल बाटे। ना मम्मी जी रोवा खाई। अरे हम बाद में खा लेम, उ लइका आइल बा इतना दूर से, ओकरा के लल खियाव ले जा, हमरा खातिर बाद में बना दीहो। हमरो खातिर बना दिहो। दीदा दी तहां लह देल ओ भिले तो न तायो न तते ना पुतला। हली हसमु जी मैगी खाई। दीदी प्रणाम। खुश रह। तू यहाँ काहे चलेली सो? एंगा घूमते फिरते तलन ये कि तला तनी दीदी यहाँ तुम आवेते। तोरा भी आवे के रहल ख। अरे का हो गए? ठीक कोई नहीं हरुआई नहीं हां, घूमत फिरत आवत जात रहे के चाहिए। हली मैगी खाई। ना ना तोर पेट नु खराब बा। ते तला त तला बा, हम तो पत्तल ताते पत्तल पता ले। तू ऐसा समझ तारू का हसमुख जी के? हमेशा हंसत रहेला लेकिन पेट के मजबूत हवन। ना ना एकरा के डॉक्टर मना कइले बा। ताना डॉक्टर ते हिम्मत के हमके खाए ते लो दी। ना ना एकरा से मैगी ना सधी। थदी ना एक दाना बदल त हमर नाम बदल दिए ते। हसमुख जी पूरा मैगी खा के दिखाई तो नहीं खा के ढेरी बोला दाली रुआ के। खाई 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 क्या कहते खाई सदा के खाई क्या कहते खाई खा के पूरा खा देंगे। अरे हसमुख जी कहाँ जाता नहीं? अरे सांझ के खाना खा के जाए हम मेहमान ना बजे को कमी भइल का आज भाई 3-4 दिन रुकी पागल बका हसमुखवा इतना आदर कोई लोग आदमी मैगी खिए लोग भागता।